अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। एगो लड़की से है बिया गौआ के बगलिए एगो लड़की से है प्यार भइल बा बिया गौआ के बगलिए में। हे एगो लड़की से है प्यार भइल बा बिया गौआ के बगलिए में। हो जब से देखलसु नंबर फेंकलसु, जब से देखलसु नंबर फेंकलसु, कहे घूमे आव गलिए में। हो एगो लड़की से है प्यार भइल बा बिया गौआ के बगलिए में। हे एगो लड़की से है प्यार भइल बा बिया गौआ के बगलिए में। एगो लड़की से है बिया गौआ के बगलिए में। हो देखलस त हंसलस दिल धड़कता, हो दिल दीवाना आशिकाना आँख फड़कता। मिले खातिर मोहदा दिल तड़पता तड़पता। हो देखलस त हंसलस दिल धड़कता, हो दिल दीवाना आशिकाना आँख फड़कता। मिले खातिर मोहदा दिल तड़पता तड़पता। पायल बजावत चूड़ी कनकावत काने कन बलिए में। हो एगो लड़की से है प्यार भइल बा बिया गौआ के बगलिए में। हो एगो लड़की से प्यार भइल बा बिया गौआ के बगलिए में। एगो लड़की से है बिया गौआ के बगलिए में। हो दानिश दहिया देखी तो हके है पागला हिलबा। हो दिले हालम देखी साथ में है अगारा हिलबा। पाई न तहके विशाल तो जीना जीना जीना। हो यूसुफ जानू देखी तो हके है पागला हिलबा। हो दिले हालम देखी साथ में है अगारा हिलबा। पाई न तहके विशाल तो जीना जीना जीना। बारू तू अच्छा कहतानी पाछा पढ़निए सकुलिए में। एगो लड़की से है लव भइल बा बिया गौआ के बगलिए में। हो एगो लड़की से प्यार भइल बा बिया गौआ के बगलिए में।